वॉलेंटियर हैं, सदस्य हैं, उनसे निवेदन है कृपया मंच के आजू बाजू है आप रहें, ताकि इस गीत के बाद एक छोटा सा कार्यक्रम हम करेंगे। हमारे जितने भी दर्श वॉलेंटियर हैं उन्हें मंच पर आना होगा, उन्हें हम बैच पहनाकर उन्हें सम्मानित करेंगे ताकि वो भी अपने कार्य के लिए प्रेरित रहें और कार्यभार को संभालें। ऐसी एक छोटा सा कार्यक्रम चलेगा जिसके तत्पश्चात हम कार्यक्रम को आगे की ओर बढ़ाएंगे। फिलहाल मंच पर उपस्थित हैं हमारे मिस्टर बीरबल नायक जी एक सुंदर से गीत के बाद, और इनके गीत के बाद तैयार रहेंगी मिस सोनी कुमारी। मैं बता देना चाहूँगा आप सबों को, आज हमारे इस कार्यक्रम में सोनी कुमारी के बाद हमारे सूरज कुमार जी भी हैं अपने परफॉर्मेंस के साथ, और लक्ष्मी कुमारी जी, लक्ष्मी देवी जी जो कुड़ुक गीत के गायिका हैं, वो लक्ष्मी उरांव जी वो भी आई हुई हैं आपको रिझाने और नचाने के लिए। बस साथ ही साथ बताना चाहूँगा डांसर हैं हमारी सारिका नायक जी जो आपको अपने मनमोहक अंदाज से रिझाएंगे और नचाएंगे। तो इन सभी कार्यक्रम का आनंद लेने के लिए बस शांतिपूर्वक आप तैयार रहें, किसी भी तरह की कोई भी गड़बड़ी मेले में ना हो। और पुनः मैं श्रीमान बीरबल नायक जी को माइक थमाना चाहूँगा अपने गीत के साथ। बीरबल जी। हालो चीख, हालो फनकार म्यूजिकल रांची हमर दादाजी के प्रणाम है। चलो विशेष केरकी वहाँ हमके रागे रागनी गीत बनाए है गावे के लिए हमारे बाबा मन फरमाइश है, एक आध गो झुमेर गाना हो चाहिए। और तो कर गीत के गाओ तो सुनब नहीं। विधि जे से भी जाए से, विधि जे कर भेल विधि जे कर भेल से भी जाए से, विधि जे कर भेल बाजे ढोल, विधि जे कर भेल भी जाए से, विधि जे कर भेल से भी जाए से, विधि जे कर भेल विधि जे कर भेल भी जाए से, विधि जे कर भेल भी जाए से, विधि जे कर चलो, बहुत सुंदर, बहुत ही बेहतरीन शुरुआत होलक मिस्टर बीरबल।